अबे का देखत हस ना भकवा करे? अबे ओती देख, बगल वाला डोकरा पूरा विदेशी आइटम लाने हे। ये कहाँ का आइटम है बे? अबे कुछ नहीं, दसरहा वसरहा पास में हवे तो राक्षस वाक्षस बने बर ओकर ला रिहिस होही डोकरा ह, अगर जानतस तो। अउ सुन ना, वो दसरहा के तैयारी पूरा हो गया, रिहर्सल विहर्सल रामलीला के। मैं नहीं जानत हँव दादा कहीं। तोर ऐसी तैसी, साल दसरहा मुड़ी में खड़े हवे तो दिमाग खराब करत हे। मैं नहीं जानत दादा के, लीडर तो तहीं हरस, कोन जानही त? अरे दादा, सुरपनखा दीदी ह जानही, ओकरे अंडर में सब रामलीला के साल के दसरहा ओकरे अंडर में हवे। लेकिन वो कहत रहिस कि राक्षस वाक्षस बने बर लड़का वड़का के कमी पड़त हे कि अब का पता। अरे तो दादा जा ना, पूछ ना दादा, यहाँ पूरा गांव भर इंतजार करत हे कब होही दसरहा के, साले ला जानथस ना कितना धमाल मचाने वाला है ना मन। हाँ ठीक है दादा, जात हँव, जात हँव। हाँ जा, जा, जा। दीदी, वो रामलीला करे बर राक्षस वाक्षस बर लड़का कम पड़त हे कहत रहे, लड़का उड़का मिलिस होही त अउ का के इंतजार करत हन कहत रहे, रिहर्सल यहाँ स्टार्ट करथन, अउ का चाहिए, है नहीं? मोला लड़का बस चाहिए, कुछ नहीं चाहिए। हाँ, अभी तक लड़का नहीं मिले राक्षस बने बर। ये साल के दसरहा तो गए, सब लुवई टोरई में सब व्यस्त होही ना, धान वान लुवत होही। लेकिन मोला ना लड़का चाहिए, मोला दुनिया से मतलब नहीं है, चाहे जो भी हो। का कहूँ दीदी, मैं तहीं बता ना भाई, कितना उम्र के लड़का चाहिए तोला? 18 साल। वाह वाह, क्या बात है, 18 साल के लड़का चाहिए तोला, वो भी राक्षस बने बर, वाह वाह, क्या बात है। अरे ओकर दाई ददा मन ला बोल, तुरंत भेज दिही। तो कोई भेजे ही नहीं मैम। अब नहीं भेजे त कैसे कर डारो? एक काम करथन, डोकरा मन है ना, गांव के डोकरा मन पूरा खाली पीली रथे, त वो मन ला राक्षस वाक्षस बना देथन, कैसे रही? मैं नहीं उसना कर सकूँ, सिर्फ मोला लड़का चाहिए, मैं कुछ नहीं जाना, चाहे जो भी हो जाए। अब कैसे करन, दिमाग खराब हो गए। दसरहा दे पासे में हवे, अब रामलीला करत हन अउ राक्षस नहीं रही गे, का बोलथे रामलीला में, त वहू का मतलब? कोई मतलब नहीं है ना, नहीं है ना। हाँ, अब का करो, ते बता दादा। मोला दुनियादारी से कुछ से मतलब नहीं मैम, मोला लड़का चाहिए, बात खत्म। अरे यार, लड़का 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 पूरा दिमाग चाट के रखता रहे। लड़का मन में का का डारे, दिमाग खराब करके रहे। एक काम करथन, टूरी मन ला बनवा देथन राक्षस वाक्षस, राक्षसिन के भी जरूरत रहथे। ऐसे टूरा मन में का खास बात है? मैं नहीं, का खास बात है, का नोहे मोला। ए यार, लड़का लड़का करतस ते दिमाग खराब है। दसरहा पास में आ गया, वो प्रेशर मोला। मैं नहीं जाना, मोला लड़का चाहिए, मोला लड़का चाहिए। चुप, एकदम चुप, चुप। दिमाग खराब करके रख दे हस। ये दसरहा साले पास में अब ज्यादा होही ना तो दसरहा में रामलीला नहीं करन। अब मैं तो बतात हूँ, एक ठो काम करते हैं, मोर ऊपर ते भरोसा रख, तोला आधा घंटा में लान के मैं लड़का देत हूँ, ठीक है? तो इंसान पर भरोसा विश्वास करना बहुत मुश्किल होथे दीदी। मोला कुछ चीज नहीं चाहिए, मोला सिर्फ लड़का चाहिए, लड़का चाहिए, लड़का चाहिए। अब तुमन डिसाइड कर लेवा का हे तेला। डिसाइड? अब मैं डिसाइड करता रहे, मोर ज्यादा दिमाग खराब मत करते हैं, ज्यादा बोलबे नहीं तो एको झापट दे दूँ तोला मैं। मार हाथ मार, एक झापट का बात करत है, दू झापट मार लो, 100 झापट। बात खत्म, बात खत्म। लड़का चाहिए, लड़का चाहिए। टूरी मन के कमी नहीं है यहाँ, कोई भी राक्षस बन जाथे, दिमाग खराब। अरे का हो गया बेटा, बड़ खखवाए सन दिखत हस रे निपोरवा गतर के। अरे कुछ नहीं काका, वो देख ना, रामलीला करबो कहत रहे साल के दसरहा में, तो लड़का कमी पड़त है तो राक्षस चाहिए कि जगह। हाँ, तो साक्षर के जरूरत है, हम खुद साक्षर हब, हम साक्षर भारत अभियान के तहत पढ़े लिखे आदमी हन, अउ कतेक साक्षर चाहिए, हम साक्षर हन, बता ना तो। अरे काका, रामलीला, दसरहा आथे ना, तेकर रामलीला करे बर राक्षस के जरूरत रहिसे, ते बनबे का? हाँ, बिल्कुल, बिल्कुल, मैं राम बनहूँ, काबर नहीं बनहूँ, बहुत अच्छा लगथे रामलीला वीला करे बर, मैं तैयार हूँ, मैं रेडी हूँ भाई, बिल्कुल। ते बस बोल ना काका। अच्छा ठीक है, राम बन जाबे। राम बने बाद बहुत अच्छा डायलॉग डिलीवरी होना चाहिए और शरीर वरीर होना चाहिए। ते डायलॉग डिलीवरी बोल डालबे का? ले तो चल बोल। अरे दुष्ट दानव, अरे दुष्ट मानव, अरे काका दुष्ट मानव नहीं का, दुष्ट दानव बोलना है। अरे दुष्ट दानव, युद्ध के लिए तैयार हो जा, अभी तेरे को मजा चखाता हूँ। अरे दुष्ट दानव, सुत उठ के तैयार हो जा, ओकर बाद तोला कुछ खवाता हूँ। अरे काका, हो गया, हो गया, बस, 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 मैं कोई दूसरा आदमी देखूँ, ते मत कर। मैं कर लूँ बेटा, मैं कर लूँ, टेंशन मत ले। अरे काका, राम बने बर, राम भगवान के ओकर अभिनय करे बर ना, बहुत ज्यादा डायलॉग डिलीवरी और साथ में धनुष चलाए भी आना चाहिए। हैं? काय के बेटा? अरे धनुष, धनुष। धनुष चला कर, धनुष ले नहीं जानूँ बेटा, मैं नान नान रहा ना तो उड़ा करत, हाँ। ले मारो तो सीधे ओकर कुला जाके पड़े। हाँ, ले जा, ठीक है। ए धनुष अउ कान, चल तो मार के देखा महू ला, महू देख तो। रुक, रुक, निशाना देत हूँ तोला। अरे काका, चल देख तोरो निशाना ला। एकर ना बीचों बीच में मारना है, ठीक है तोला? हाँ, चल, ठीक है। अरे, देखे ना, कुला चला पड़िस, मैं कह रहे हैं। अरे यार काका, कैसे करथस तेला निशाना लगाना? धर दे, धर, मार। हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है। ए दादा, अब पाछू में रहूं दादा, तोर का ठिकाना। ले मार चल। खींच के मोला मार दिसे, माटी तेल के टीपा मा, ही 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 हाँस दिसे। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। संगवारी, वीडियो आप मन ला कैसे लगे तेला कमेंट बॉक्स में जरूर बताओ, एक लाइक कर दो, शेयर करे बर बिल्कुल झन भूलो। और संगवारी, सबसे पहले आप सब्बो झन ला मैं माफी मांगना चाहत हूँ, ये वीडियो ला काकरो दिल ला ठेस पहुंचाना या फिर कोई भी व्यक्ति, स्थान, कुछ भी ला ठेस पहुंचाए के मकसद से नहीं बनाए, एला सिर्फ मस्ती मजाक के मूड से बनाए गए हे, तो बिल्कुल अन्यथा मत लो। आप सब्बो झन से मैं रिक्वेस्ट करत हूँ। और जानत हो बहुत ज़्यादा वायरल वीडियो रहिस हे, तो फिर मैं आप मन ला हंसाए गुदगुदाए के हमेशा प्रयास रहिथे, तो कुछ न कुछ टॉपिक हमेशा मैं निकाले के कोशिश करत रहथों, तो फिर ओमे से एक ठो छोटे से टॉपिक हरे, तो फिर बिल्कुल अन्यथा मत लूहू। और ज़्यादा गलती होगिस होही तो मैं वीडियो डिलीट कर दूँ, कमेंट बॉक्स में जरूर बताहू। और आप सब्बो झन ला हैप्पी दशहरा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।